छ, तू गोरमाटी केती? राठोड, चव्हाण, पवार, आडे येती गोरमाटी छेई तू। पाराती गोरमाटी छेई तू। पाच पाराती गोरमाटी छेई तू। तार पचा। पण गोरमाटी छे कु? तो ध्यान रखाड़ो। बीए शिकमेलोच ए धरती पर पाणी कना तयार हो? वसो शिकावच काय बडा मास्तर? दुसरं पिरियड वेनी हमारे, पाणी अंगात कना का हमने। ए शिके जगतात तमार छिचारू गरज छ आज। अनिल महाराज केदावच, तम वापरते रो। हा। का की तमने आज गरज छ। एक डोकरा डोकरा कन बेठो छ अन गोरमाटीर वात केरो छ, सामळल छोरा, मोबाईलेम भरल। तार कामी पडेवाळ छी गोरमाटीर वात, हा। अन तू ध्यानेम रकाडेस। एक डोकरा बोलो, हा। पंच पंचात राजा भोजे सभा बाई पचारो लाखन 1.25 लाख सोने वीटी सेसुरो सुंगार। डूंगर थे जब दूर थे वळख पडी पचार, सगा कन सगा मळे 10 दन किदे मुकाम। मोहा मोहा का को मोहा तो सकमा सुत सजन वजन की गांठ पडी तमारा मार मजबूत। हीरा हीरा का कहू, हीरा तो जगमा दो। हाँ। जो हीरा का पारखी करे ओ हीरा का मोल। एक हीरा याडी कुकमा तो एक हीरा समंदर मा। तम समंदर मा चढा। हाँ, दिया हलो। घोडो घोडो हसलो, खुटी टकी लगाम। सगा कन सगा मले 10 दन किदे मुकाम। खान खादे। खोपरा खादे। दन भरे मिठो मिठो सगा सेन कस। तो एवढती आनंद कन छाती छाती लगा। ई वात कत मळी भिया, यूट्यूब एक चारी छ। काजळेश्वरी वाळो महाराज आणि प्रल्हाद महाराज हम एमपीन गेते। एक डोकरा आडा लीदो न जना म रात्रभर भजन किदो, आंखी माई पाणी आवच। हा। तार महाराष्ट्र छोरी, हा, 4 वाजता मार गळो पकडी। सुंदर छोरी रे, गोरती फुर। हा। पण विचारो, तार शिक्षण कतरा छ? बेटा, बीए छ कला। वा, वा। म क तोन बीएससी केवाळेन अतरा दूर का दिने? एक झुपडार घर छ। हा। बदकिस्मत छ काका। हा। मार शिकेर विचार, एका नोकरी लेर विचार, एका नोकरी वाळो मालक करेर विचार। हा। पण बदकिस्मत, हा, मारो बाप नालायक। हा। म को काई किदो बेटा तार बाप? रात्र दन दारू पीदो पीदो काका। हा। खेती वेच नाखो। दारू पीदो काका, रेर घर वेच नाखो। दारू पीदो काका, मार शाळा पाडो। दारू पीतू पीतू खानदेशेर लोक आये, मन 50,000 वेच नाखो। ओरो सत्यानाश ओरो। बेटी वेच रे बडा लोक। कत छ तार इतिहास? ठीक। कत छ तार गोरमाटी पाणी? हा। कत छ रे तार गोरमाटी रो? बाकी आवाज नींद जागी काय? आताच व्यक्ती दिरू छोरा लायचं करती। कोनी काय? हा। गहू गाळी नाय का?